हेलो हेलो, आप लेटर साहब थोड़ा बात बढ़ाइएगा। हाँ जी मेरे दोस्तों, हर साल के भांति इस साल भी नवयुवक सरस्वती पूजा समिति आप सभी को हार्दिक अभिनंदन करती है और करती ही रहेगी। हर साल चल लाठी और फाटा हो, जंग लाग गइले धइले धइले काटा हो। हर साल चल लाठी और फाटा हो, जंग लाग गइले धइले काटा हो। पूजा समिति के मामला नहीं फोन पे भाईयार हो। पूछली है जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषान में मारोला। पूछ लिए जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषाने में मार होला। ड्राइवर भाई से अनुरोध है कि अपनी गाड़ी को धीरे धीरे आगे बढ़ाएं। पूछ लिए जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषाने में मार होला। बानी रंगदार सारा जाने लाइला के तना के माथा फाटी लागी कोई गोटा का बहानी रंगदार सारा जाने लाइला का के तना के माथा फाटी लागी कोई गोटा का। हमारे नाम के चर्चा गाँव बोली में रोज प्रचार हो। पूछली है जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषान में मारोला। पूछ लिए जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषाने में मार होला। नवयुवक सरस्वती पूजा समिति आप सभी को हार्दिक अभिनंदन करती है और करती ही रहेगी। पूछ लिए जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषाने में मार होला। बबुआ विकास नाही केहू से डरेला। राइटर छोटे लाल राजा झगड़ा छिन के करेला। निकेत राज सुनले केहू से ना डरेला। राइटर छोटे लाल राजा झगड़ा छिन के करेला। के किसान उखड़ेले जब केहू से ना संभारे होला। पूछली है जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषान में मारोला। पूछ लिए जाके कौनो जिला से मोतिहारी के भाषाने में मारे होला। Recording by Bev Films, Dera Chowk.